ਮੰਦ ਭਾਗੀ ਖਬਰ ਸਾਹਮਣੇ ਆ ਰਹੀ ਹੈ ਦਰਅਸਲ ਇੱਕੋ ਪਿੰਡ ਦੇ ਵਿੱਚ ਇਕੱਠੇ ਤਿੰਨ ਸਵੇ ਵੱਲਣ ਦਾ ਮਾਮਲਾ ਸਾਹਮਣੇ ਆਇਆ ਹੈ ਦੱਸਦੀ ਹੈ ਕਿ ਪਿਓ ਪੁੱਤ ਦੇ ਸਮੇਤ ਪਿੰਡ ਦੇ ਇੱਕ ਹੋਰ ਵਿਅਕਤੀ ਸਣੇ ਤਿੰਨ ਲੋਕਾਂ ਦੀ ਮੌਤ ਹੋਣ ਦਾ ਮਾਮਲਾ ਸਾਹਮਣੇ ਆਇਆ ਹੈ ਦੱਸਦੀ ਹੈ ਕਿ ਤਿੰਨੋਂ ਕਿਸਾਨ ਪਰਿਵਾਰ ਨਾਲ ਸੰਬੰਧਿਤ ਦੱਸੇ ਜਾ ਰਹੇ ਨੇ ਅਤੇ ਕੰਪੈਨ ਲੈ ਕੇ ਹਰਿਆਣਾ ਤੋਂ ਮੱਧ ਪ੍ਰਦੇਸ਼ ਦੇ ਜੱਬਲਪੁਰ ਗਏ ਸੀ ਤੇ ਇਸੇ ਦੌਰਾਨ ਰਸਤੇ ਦੇ ਵਿੱਚ ਕੰਬਾਈਨ ਪੁਲ ਤੋਂ ਢੇਠਾ ਡਿੱਗ ਜਾਂਦੀ ਹੈ ਜਿਸ ਕਾਰਨ ਪਿਓ ਪੁੱਤ ਸਮੇਤ ਇੱਕ ਹੋਰ ਵਿਅਕਤੀ ਦੀ ਮੌਤ ਹੋ ਗਈ ਹੈ ਤੇ ਤਿੰਨੋਂ ਜਣੇ ਹਰਿਆਣਾ ਦੇ ਸ਼ਾਮਗੜ ਪਿੰਡ ਦੇ ਰਹਿਣ ਵਾਲੇ ਸੀ ਉੱਥੇ ਹੀ ਤਿੰਨੋਂ ਜਣਿਆਂ ਦੀ ਜਦੋਂ ਚਿਤਾਵਾਂ ਪਿੰਡ ਦੇ ਵਿੱਚ ਵੱਲਦੀਆਂ ਨੇ ਤਾਂ ਹਰ ਇੱਕ ਅੱਖ ਦੇ ਵਿੱਚ ਹੰਝੂ ਆ ਜਾਂਦੇ ਨੇ ਤਸਵੀਰਾਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਬੇहद ਹੀ ਗਮਗੀਨ ਤਸਵੀਰਾਂ ਨੇ ਉੱਥੇ ਹੀ ਦੱਸਦੀ ਕਿ ਜਾਨ ਗਵਾਉਣ ਵਾਲਾ ਇੱਕ ਨੌਜਵਾਨ ਅਜੇਹਾ ਹੈ ਜਿਸ ਦਾ ਵਿਆਹ ਸਿਰਫ 1.5 ਸਾਲ ਪਹਿਲਾਂ ਹੋਇਆ ਸੀ ਅਤੇ ਉਸ ਦਾ 1.5 ਮਹੀਨੇ ਦਾ ਇੱਕ ਬੱਚਾ ਵੀ ਹੈ ਤੇ ਪਤਨੀ ਦਾ ਰੋ ਰੋ ਕੇ ਬੁਰਾ ਹਾਲ ਹੈ ਉੱਥੇ ਹੀ ਮਾਂ ਨੇ ਰੋ ਰੋ ਕੇ ਆਪਣੇ ਦੁੱਖ ਸੁਣਾਏ ਨੇ ਉਸ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਮੇਰਾ ਘਰਵਾਲਾ ਅਤੇ ਪੁੱਤ ਦੋਵੇਂ ਇਸ ਦੁਨੀਆ ਤੋਂ ਚਲੇ ਗਏ ਨੇ ਤੇ ਇਨ੍ਹਾਂ ਤਸਵੀਰਾਂ ਨੂੰ ਦੇਖ ਹਰ ਇੱਕ ਇਨਸਾਨ ਦੀਆਂ ਅੱਖਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹੰਝੂ ਆ ਰਹੇ ਨੇ ਉੱਥੇ ਹੀ ਪਿੰਡ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਸੋਗ ਦੀ ਲਹਿਰ ਹੈ ਦੱਸਦੀ ਹੈ ਕਿ ਹਰਿਆਣਾ ਦੇ ਪਿੰਡ ਸ਼ਾਮਗੜ ਦੇ ਰਹਿਣ ਵਾਲੇ ਸੀ ਅਤੇ ਕੰਬਾਈਨ ਲੈ ਕੇ ਮੱਧ ਪ੍ਰਦੇਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਗਏ ਸੀ ਉੱਥੇ ਹੀ ਰਸਤੇ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਅਜੀਹਾ ਹਾਦਸਾ ਵਾਪਰਿਆ ਕਿ ਤਿੰਨ ਜਣਿਆਂ ਦੀ ਮੌਤ ਹੋ ਗਈ ਦੱਸਦੀ ਹੈ ਕਿ ਇੱਕ ਵਿਅਕਤੀ ਹੋਰ ਇਸ ਹਾਸੇ ਦੇ ਕਾਰਨ ਆਪਣੀ ਜਾਨ ਗਵਾ ਚੁੱਕਾ ਹੈ ਜੋ ਮੱਧ ਪ੍ਰਦੇਸ਼ ਦਾ ਹੀ ਰਹਿਣ ਵਾਲਾ ਸੀ ਪਰ ਜੇਕਰ ਇਹਨਾਂ ਤਿੰਨਾਂ ਦੀ ਗੱਲ ਕਰੀਏ ਤਾਂ ਜਦੋਂ ਤਿੰਨਾਂ ਦੇ ਇੱਕ ਪਿੰਡ ਦੇ ਵਿੱਚ ਸਵੇਰੇ ਵੇਲੇ ਤਾਂ ਹਰ ਇੱਕ ਅੱਖ ਦੇ ਵਿੱਚ ਹੰਝੂ ਆ ਗਏ ਉੱਥੇ ਹੀ ਦੱਸ ਦਈਏ ਕਿ ਜਾਨ ਗਵਾਉਣ ਵਾਲੇ ਨੌਜਵਾਨ ਦਾ ਡੇਢ ਸਾਲ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਵਿਆਹ ਹੋਇਆ ਸੀ ਅਤੇ ਉਸ ਦਾ ਇੱਕ ਡੇਢ ਮਹੀਨੇ ਦਾ ਬੱਚਾ ਵੀ ਹੈ ਇਸ ਮਾਮਲੇ ਸੰਬੰਧੀ ਜਾਣਕਾਰੀ ਦਿੰਦਿਆਂ ਪਰਿਵਾਰਿਕ ਮੈਂਬਰਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਕੀ ਕੁਝ ਕਿਹਾ ਗਿਆ ਆਓ ਤੁਹਾਨੂੰ ਉਹ ਵੀ ਸੁਣਾ ਦਿੰਦੇ ਹਾਂ ਪੜਾਈ ਕਿ ਸਕੂਲ ਵਿੱਚ ਵੀ ਉਹ ਨਹੀਂ ਨਿਕਲਦੀ ਪੀਟੀਸੀ ਬਾਹਰ ਜਾਣਾ تھا ਵਿਦੇਸ਼ ਜਾਣਾ ਚਾਹਤੇ ਸਨ नहीं, बारे नहीं बारे कोई नहीं ठीक है ठीक है मध्य प्रदेश गए हुए थे आ... कितने वक्त पहले गए थे ये एक महीने पहले गए थे उन्नीस तारीख को कितना वक्त हुआ शादी को ये पूरा एक महीने का जाकर बेटा भी गया कसम भी गया दोनों आखिरी बार कब बातचीत हुई थी नब नब बात हुई थी जी चार बजे फोन आया था राजे खुशी की बात हुई थी उससे बात नहीं आया चार बजे बात हुई थी उससे बात तो ना फोन मिले ना बात न कुछ नहीं करा जी बात ही नहीं आपसे बात नहीं होती ठीक थे वैसे जो पहले कभी बात हुई पहले ठीक थे जो हर साल जायज करते थे इसी तरीके से क्या कुछ जानकारी मिली थी मेरे पास सवेरे ही साढ़े पाँच बजे फोन आया एम से बोल रहे भाई ऐसे ऐसे करके बात होगी फिर मशीन पलट गई आपकी फिर तो मैंने फोन करा कर ऐसे ऐसे करके बात होगी तो आप पढ़ती हैं पढ़ती हैं आप प्लस टू प्लस टू की क्या नाम है आपका? सवेरे छह बजे कि डैडी कैसे मशीन पर गई है और वहाँ हादसा हो गया तो उसके कुछ समय बाद नौ बजे की बात आज फिर फिर फोन आया गुड़िया के भाई आज भैया इसका जो नाम आ जाएगा उसकी डेथ हो गया डैडी बच गए हैं फिर हम उधर तो से चले हैं यहाँ से यहाँ से फिर हम जबलपुर जो शहर पड़ता है एमपी का मध्य प्रदेश में तो वहाँ पर डिस्ट्रिक्ट है जबलपुर वहाँ पे गोरमेंट तो सुभाष चंद्र जो मेडिकल हॉस्पिटल है उसमें जाकर पता चलता है कि इसके डैडी भी एक्सपायर हो चुके हैं वहाँ से फिर जो इसके भैया और एक डेड बॉडी थी वो वहाँ से सेवेंटी कुछ प्लस लगाए तो किलोमीटर से तो वहाँ पर उसकी डेड बॉडी वहाँ पर पड़ी थी और इसकी डैडी की सुभाष सुभाष नाम से जो हॉस्पिटल मेडिकल तो उसमें डेड बॉडी इसकी वहाँ पर थी वहाँ पर मैं वहां पर हो गई और इसके जो मामा जी है वो वहां पर उसको लेने के लिए चले गए हैं मुझे तो ये जानकारी मिली और जानकारी के अनुसार ये है जी वहाँ तो पर पता चला गया चार चार आदमी थे इसमें जो मौजूदा थे जो मौजूदा थे जो थी, एक एम का रहने वाला था उसका पीड मुझे याद नहीं है और तो तीन साम्र थे एक दूसरे मोहल्ले का है और दो ये है। जो लड़का तो अजय नाम है जिसका शबीर है तो पुलसी गिरी हाँ जी पुलसी गिरी है हाँ तो पंद्रह फीट तकरीबन जो न्यू अभी टू तो या थ्री मंथ पहले मतलब तो तो बनाई भी गई है न्यू बनाई है बाईपास नहीं है हालांकि छोटे खेतों तो में पूरी बना देते हैं जैसे उसमें तो उस पे से पूरे पूरा मतलब साइज बना हुआ था हार्वेस्टर जैसे पंद्रह फीट या दस फीट के अनुसार लगा लीजिए तो वहाँ पर जब निकालने लगे उसको हमसे ये जानकारी मिली उससे कि पीछे ये किसी ने इनको टक्कर मारी है तभी उधर से जो आगे वाला टायर है पुलिस नीचे चला गया और नीचे जाने के बाद जब पहले ये गिर चुके ऊपर से कम्बाइन कर, कर चुके हाँ जी और इसके डैडी है जो तीन तो एक तो जो लड़का का था वो तो टैंक में फंस चुका है और तो दो उसके नीचे जो अजय है एक लड़का है वो नीचे दबे हुए थे इसके डैडी थोड़ा अलग से गिर गया उसकी टांग हार्वेस्टर जो ऊपर से पोड़ी टायर का जो था उसमें आ गया उसकी एक टांग कट चुकी थी तो रात को बेहोश हो गया तकरीबन नौ बजे एक्सीडेंट हुआ तो सवेरे को वहाँ पर जैसे गाय या भैंस लगाने के लिए आता जैसे कि तो वहाँ पर उन्होंने देखा कि भाई यहाँ हर विश्व पलटी हुए देखा कि वहाँ मतलब पर आदमी पढ़ाई ये जो आदमी पड़ा था वो मेरा साल ऐसा नाम उसका तो उससे बात जो उठाया उन्होंने बेहोश पड़ा था फिर मारा फिर उन्होंने वहाँ पर फोन किया पुलिस वालों को वो आया उन्होंने हर को करी है उससे निकाला तो उससे बयान लिए गए बयान लेने का उन्होंने बताया कि मैं लड़का है वहाँ पर उनका और भी जो नाम है तो उन ऐसे ही नाम है शहर पर कर